साले प्यार नहीं करस, प्यार नहीं करस बोलथस। अरे जहाँ ते रेंगबे ना, वहाँ माँ कसम कांटा के फूल बिछा दूँ। तैं कहथस मोला प्यार नहीं करे, आज तक होगे कोनो ला प्यार नहीं करे हूँ। साले प्यार म शक है तोला, आज तक होगे कोनो ला प्यार नहीं करे हूँ। भगवान नहीं करे ते कभू कांटा गड़स, अउ गड़ भी जाबे त कभू निकले मत। अरे, ए जी, मैं तो मजाक करत रहेंव जी। हे भगवान, कतना टाइम आही? एक बार आ तो जाए। हे भगवान, इंस्टा में लटपट एक झन टूरी पटाए हूँ दादा, एकर से रिश्ता टूटना ही नहीं चाहिए। चल के जाबो दूनों प्रेम नगरिया। मैं तोर रानी हो गे हूँ। ओ, इंस्टाग्राम वाली तहीं हरस ना? हाँ। अच्छा जी, तोर रियल नाम का है? मोर नाम पूजा है जी। पूजा, हे भगवान, मोला साक्षात मंदिर के दर्शन करा दे। तोर नाम का है वैसे? मोर नाम भगवान दास। देख, हम दोनों के जोड़ी कतना मस्त जमत है ना। तोर नाम पूजा, मोर नाम भगवान दास। ओकर बाद हमर शादी के बाद लइका होही, ओकर नाम रख देबो नारियल। माँ कसम देख, पूरा मंदिर लगही घर ह। ए जी, सुन ना। हाँ जी। तेहा मोर साथ बिहाव तो करबे ना? हाँ जी, करहूँ बिहाव। सही मा का? हाँ, पूरा बिहाव करिहा। मोला लागिस आधा बिहाव करिहा। ए कैसे बिहाव हरे? अरे, अरे, मजाक करत रहेंव गा। एक्चुअली मोर पहली बार बिहाव होही ना, त नर्वस फील करत रहेंव। त का मोर तीसरा बिहाव हे? मोरो तो पहली बिहाव हे। हाँ जी, सुना ना। हाँ जी। तुमन कोनो ला पहली प्यार करे रहा? नहीं जी। स्कूल कॉलेज टाइम मा? ना। हाँ। त छठी शादी मा आधा आधा घंटा बर? नहीं जी, ते मोर फर्स्ट लव अस। First love? हाँ जी, सुन ना, एक बात पूछूं? हाँ जी, बिल्कुल, पूछ, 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 पूछ। तैं दारू पीथस? हाँ, आधा माधा देबे त मार लूँ। मतलब पीथस? पगली, अब तोर से मजाक भी नहीं कर सकूं। मैं तो ये सब ला जानबे नहीं करूं। कौन गोवा, कौन महुआ दारू, कौन विस्की, कौन बियर, ये सब ला जानबे नहीं करूं मैं। अउ सिगरेट? सिगरेट के धुआं तो मन करथे अभीच पी लूं। का बोले? अरे नहीं पिया यार, सिगरेट पिए ले तो साले पीलिया होथे। पीलिया नहीं हो, कैंसर होथे। मतलब तैं पीथस? नहीं, नहीं पियो मैं हा, बट पढ़े रहेंव मैं हा। सिगरेट पिए ले कैंसर होथे, लेकिन तोला कौन बता दिस पीलिया होथे कहिके? काहे ना कि मोर ब्लड ग्रुप चेंज हे। सबसे पहले मोर माथा दर्द करथे, ओकर बाद मोर सिर दर्द करथे, ओकर बाद मोर मूड़ पीरा चालू होथे, तहन बुखार चढ़थे, ओकर बाद हाथ पैर दर्द करथे, तहन बुखार होथे, ओकर बाद होथे पीलिया, तब जाके होथे लास्ट में कैंसर। हाँ जी, हमन शादी के बाद बिकट मजा करबो ना? हाँ जी, मूवी देखे जाबो, चाउमीन खाबो, बर्गर खाबो, पिज्जा खाबो, मॉल जाबो, सब डहन जाबो, अब्बड़ मजा आही। मैं हा घर में कहत रहेंव। सुन ना जी, ते मोला प्यार तो करथस ना? मतलब तोला मोर प्यार ऊपर शक हे? लगथे मैं तोला प्यार नहीं करंव। अरे मोर छाती चीर के देख, अंदर में तोरे नाम लिखे हे। साले प्यार नहीं करे, प्यार नहीं करे बोलथस। अरे हमर हाथ के कलर ला देख, सेम सेम हे। आँखी के कलर ला देख, सेम सेम हे। साले प्यार नहीं करस, प्यार नहीं करस बोलथस। जहाँ ते रेंगबे ना, वहाँ माँ कसम कांटा के फूल बिछा दूँ। तैं कहथस मोला प्यार नहीं करे। आज तक होगे कोनो ला प्यार नहीं करे हूँ। साले प्यार म शक है तोला। आज तक होगे कोनो ला प्यार नहीं करे हूँ। भगवान नहीं करे ते कभू कांटा गड़स, अउ गड़ भी जाबे त कभू निकले मत। अरे, ए जी, मैं तो मजाक करत रहेंव जी। हाँ, ऐसे बात है तो ठीक है। हाँ जी, सुना ना, मैं कहत रहेंव जल्दी से तुम्हर घर में हमर शादी के बात करना। महूँ हमर घर में हमर शादी के बात कर लेबो, त हम दोनों झन शादी कर लेबो। हाँ जी। अच्छा सुन ना, तैं चल देबे कि मोला छोड़े जाए पड़ही? नहीं, नहीं लगे जी, मैं जात हूँ। टाटा, बाय, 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 बाय। बस नहीं करबे त मोला जाए के मन नहीं लागत है। नहीं, नहीं, मैं जात हूँ, बाय। लाइफ सेट होगे साले ला।